सबेरे सबेरे के जोहार संगवारी हो। अउ आज मैं बनात हूँ, ये देखो, एकदम बढ़िया जबरदस्त वाले मालपुआ, वो भी मैदा के, जेकर रेसिपी आप मन ला मिलिस होही सीजी ब्लॉगर ममता में। त एकरा देख सकत हो, सबेरे से ही मोर काम बुता तो शुरू हो जाथे। लोग लइका ला स्कूल भेजे के बाद म, पतिदेव ला स्कूल भेजे के बाद म, ये देखो, आप मन ह जो रेसिपी के काम रहिथे, वो सब चीज मैं ह शुरू कर देथव। साथे साथ में आप मन के बीच में व्लॉग शेयर करे बर व्लॉग भी शूट करना शुरू कर देथव, है ना। त एकरा बहुत ही जबरदस्त हमर मालपुआ बन के जो है तैयार है। चलो, मैं आप मन ला दिखात हूँ। मैं कहूँ कि रेसिपी में तो गेच हे, व्लॉग में भी थोड़ा बहुत ऐड करना बनथे, है ना। त ये देखो, हमर मालपुआ कतेक बढ़िया बन के तैयार होए तेला, है ना, है ना, है ना होवत आज। ये देखव आप मन ह, अउ एक कटोरी से अतका कन मालपुआ बन के तैयार हो गे रिहिस संगवारी हो। बहुत ही स्वादिष्ट, एक घाव ट्राई जरूर करहू। गेहूं आटा के अउ सूजी के, चावल आटा के तो बहुत खात हो, एक घाव ये तरीका से मैदा के ट्राई करहू। बहुत नरम, एकदम अच्छा बनथे, एकदम अरसा वाले स्वाद मोर लगथे। अगर गुड़ डालबे त, मैं शक्कर डाल दे रहे हूँ, तब भी बहुत अच्छा स्वाद रहिसे। त चलो मिलत हूँ आप मन से। जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, मैं अपन ब्लॉग जो है अभी से शुरू करत हूँ। वैसे सवेरे से थोड़ा बहुत जो है कर दे रहे हूँ बैक कैमरा से, है ना, मिलत आप मन से अभी हूँ। त बस संगवारी हो, अभी दोपहर के समय है और मैं यहाँ लगे हूँ मोर काम बूता में, वीडियो वीडियो डाले के बाद में, है ना। त अभी मोर भूख लगत है, मैं अभी खाना निकाल के जस्ट खाना खाए बर ये देखो जात हूँ, है ना। त कुछ नहीं, दाल चावल हवे और चटनी है, आलू भुंजिया बनाए रहूँ, खत्म हो गई, है ना। त चलो खाथन पीथन और ओकर बाद मिलता हूँ। और वैसे आज बाजार भी है, त बाजार भी जाना है, त अभी मोला कहीं जाना है, तेकर वजह से मैं यहाँ पहने हूँ अभी ये सूट ला, ओकर बाद फिर चेंज करूँ, है ना। त चलो फिर आप मन बने रहो ब्लॉग में। वो मोर करवा चौथ के जो ब्लाउज है ना, ओला मैं सिल डरे हूँ, त आप मन ला अभी बहुत जल्दी मैं दिखाने वाला हूँ। थोड़ा देर इंतजार करो, कैसे सिले हूँ तेला, है ना। त कुछ अलग से मैं करे के कोशिश करे हूँ, अलग से बना हूँ, उम्मीद है आप मन ला भी पसंद आही। त चलो मैं पहले खाना खात हूँ, फिर आप मन ला दिखात हूँ कि ब्लाउज ला मैं कैसे बना हूँ। जो पफ स्लीव्स आजकल जो चलत है ना, वैसने बना हूँ। त चलो थोड़ा देर वेट करो आप मन ह। त ए रिहिस मोर ब्लाउज करवा चौथ के, जो कि मोर माँ लेहे साड़ी तेकर ब्लाउज हरे, यानी कि तीजा बर जो साड़ी लेहे ना माँ ह, त ओला ही मैं सिले हवं। अउ काव्या के पापा ला तो नइ लेवा हूँ, काबर कि वैसे वो ले भी नहीं। पिछले साल लहंगा ले रिहिस भैया, जो पिछले साल के करवा चौथ में पहिने रहूँ ना, वो लहंगा ल मतलब मैं ऑनलाइन मंगाए रहूँ, पैसा वो दे रिहिस हे। त ए साल मैं ह कुछ नहीं बोले हवं, और ना वहू नहीं बोलिस हे कि तेह ले ले तोर पूजा बर या कुछ भी ऐसे कहिके, अउ महू नहीं बोले हूँ। त काबर कि मोर कर भी बहुत सारा साड़ी मम्मी ले दे रिहिस ना, ऐसे करके, अउ मैं भी मंगाते रहिथों ऑनलाइन से करके रखाए भी रिहिस हे। त एकरा सामने साइड ला कुछ ऐसे सिले हूँ। अउ एकर अस्तीन ला देखव आप मन ह, बहुत ज़्यादा पफ नहीं डाले हूँ, पफ स्लीव्स बना हूँ, बहुत ज़्यादा नहीं डाले हूँ, पर बहुत सुंदर लागत हवे पहने के बाद में, एकदम पीछे हुक वाला बना हूँ। ये देखो संगवारी हो, त ये रिहिस मोर ब्लाउज, जब पहनू त आप मन तो देखबेच करहू, है ना। त ये वीडियो है संगवारी हो, लगभग 3 बजे के आसपास के। अउ मोर लइका मन बस अभी आने वाला है, लइका मन आही, ओकर बाद हमन ह जाबो, कहाँ जाबो? काम से बाहर थोड़ा से शॉपिंग बर। त मैं कहूँ कि चलो आप मन के बीच में थोड़ा से शेयर कर देता हूँ ऐसे कहिके व्लॉग ला। अउ करवा चौथ व्लॉग से पहली ओकर तैयारी के व्लॉग तो डालना बनथे, काबर कि आज मैं थोड़ा सा शॉपिंग करूँ, कुछ कुछ सामान लूहूँ। त एकर का होइसे, मैं दूध ला ना उबाल के रख दे रहे हूँ, फ्रिज में बिल्कुल जगह नहीं रहिसे, त दूध ला मैं लोटा में डाल के फिर फ्रिज में डाले हूँ पतीला से, पतीला रखे बर बिल्कुल जगह नहीं रहिसे। अभी पूजा उजा के सामान, साग भाजी ऐसे करके ना, वैसे भी आज बाजार भी है, त ओकर बर भी मोला खाली करना है, त आहूँ मैं ह जब जाहूँ बाहर, ओकर बाद घर आए के बाद में फिर वो सब चीज ला देखहूँ, त अभी तो मोर कर बिल्कुल समय नहीं। त एकर मैं जो पुआ बनाए रहूँ ना, वही ला मैं खावत रहे हवों। अउ लइका मन बर भी रखाए रहिस हवे, त मैं ह एला टेस्ट करके देखत रहूँ। ओकर बाद काव्या के पापा आगे, लइका मन आगे, फिर कहते कि चलो जल्दी से, ऐसे कहिके, त हमन जाथन शाम को लगभग 4 बजे के आसपास की ये वीडियो हरे। त हमन ह देखो जावत हवन घूमे बर, घूमे बर मतलब शॉपिंग करे बर थोड़ा बहुत। त मोला लेना है चूड़ी वगैरह अउ माता के श्रृंगार के सामान कुछ कुछ नहीं है, त वही सब चीज ले बर। अउ फल, खास करके मोर कर फल बिल्कुल भी नहीं है, जैसे कि केला सेव फल बिल्कुल भी नहीं है, त वही ला ले बर मैं ह जात हूँ। त मैं आप मन ला जो अतना सुंदर रास्ता के नजारा दिखा हूँ, देख सकत हो आप मन ह, अउ कतेक सुंदर हरियाली तेला, अउ अभी धान ह कतेक अच्छा से दिखत हवे खेत मन म। अउ ये देखो, है ना, बहुत ही सुंदर नजारा है ना। त चलो मैं आप मन ला मिलात हूँ हमर लइका पिचका मन से, जे मन ह एकदम खुश हो गए हे घूमे बर आके। अचानक से स्कूल से अइसे, अउ ये देखो घूमे बर आबो कहिके ना, तहन खुश हो गए लइका मन। सोनम भी आए मोर भांची ह। त चलो फिर, ज़्यादा तो एती के वीडियो नहीं कर सकूँ, काबर कि मोर पति देव ला पसंद नहीं है। दिखिस का भैया? हाँ। नहीं दिखत रहिस का भैया? तेकर सेती भड़क गे रहिस का? हाँ। त संगवारी हो, हमन आ हन काम से बाहर, सामान वामान ले बर करवा चौथ के, है ना। त ये देखो, मोर पिचका मन तक आहे, सोनम, काव्या, श्रेयांश। त ज्यादा ब्लॉग नहीं कर सकन शूट, काबर कि कर ददा ह देखथे त भड़क जथे। त संगवारी हो, अब ये वीडियो आय रात कन के, काबर कि अब कल हे करवा चौथ, त मेहंदी लगाना बनथे, है ना। मेहंदी के बिना तो कोई भी चीज़ अधूरा ही लगथे। त एकरा मैं लग गे हूँ मोर मेहंदी के काम में। जैसे कि आप मन ला पता है, मैं ह कहीं जाओं नहीं, काकरो से लगवाओं नहीं, मतलब कोई लगा दी तब नहीं नहीं कहूँ भाई, मोला पसंद है दूसरा से लगवाना, पर मोर हाथ में कोई लगावेच नहीं करे, त मैं का करऊँ। मतलब हमर जो आसपास है कोई, त आएच नहीं लगाए बर, भाभी तोला आ जाथे, तेही लगा ले, ऐसे वाला हरे। त भाई का करबे, है ना, कोई ल बोलना भी ठीक नहीं आज के समय में। खुद से ही कर लेथन जितना भी करथन। त मैं खुद के हाथ में खुद ही मेहंदी लगात हूँ, कोई भी फंक्शन होए, है ना। त एकरा मैं लगावत हूँ मेहंदी, अउ एक हाथ में आज लगात हूँ, है ना, अउ ये वाले हाथ में जो है देखत हूँ। त एकरा जो है बढ़िया से सुंदर से अरेबिक डिज़ाइन लगात हूँ। भरवा वाली मेहंदी तो अधिकतर मैं लगातेच रहिथों, ऐसे करके ना ए बार मैं ह चूज करे हूँ अरेबिक डिज़ाइन लगाऊँ, इसे टाइप के सोचे हूँ। अउ काव्या भी कथे कि मम्मी ऐसा वाला लगाओ ना, ऐसे कहिके, त मैं कहता हूँ कि चलो ठीक है। निकाल के देखत रहेन ना मेहंदी के डिज़ाइन, ओमे से काव्या कथे मम्मी ऐसा टाइप का लगाओ कहिके, त वहीं से मैं ह ले ठीक है करके ये देखो लगात हूँ। त पूरा बने के बाद मैं आप मन ला दिखाहूँ कैसे लगिस, आप मन बताहू जरूर, अउ रचे के बाद भी। त जब मैं मेहंदी लगात रहेंव ना, काव्या के बहुत ज़्यादा मन होत रहिस हे कि मम्मी मैं भी मेहंदी लगाहूँ कहिके, पर अभी ओकर स्कूल चलत हे, अब स्कूल में मेहंदी जो है नहीं लगा के जाना है। ऐसे करके मैं बोलेंव कि नहीं बेटी, अभी तोर छुट्टी लगही ना, त मैं तोर जब तक छुट्टी रही तब तक रोज मेहंदी लगाहूँ, ऐसे कहिके, तब जाके वो शांत होइस हे। अउ लइका मन ला बहुत ज़्यादा पसंद होथे ना ये सब चीज़, अउ मोर बेटी ला तो बिकट पसंद है मेकअप वेकअप, ये मेहंदी अलता लगाना बिकट पसंद करथे ओहा। त एकरा खाना वाना खाए के बाद म ही मैं ह मेहंदी ला धरे हवं। अउ आज मैं ह का का शॉपिंग करके आहूँ ना, ये सब सामान ला मैं ह आप मन ला दिखाहूँ काली सबेरे कर, काबर कि आज मोला बिल्कुल समय नहीं मिल पाइस, एकदम हड़बड़ हड़बड़ आ हों, फिर बाजार गे हों, बाजार से सब्जी लेके आ हों। मोर पतिदेव तो बाजार जाए नहीं, ओला बिल्कुल पसंद नहीं है सब्जी वब्जी लेके आना, त मैं ही जात हूँ, मैं ही लेके आत हूँ। त इसे करके ना बहुत ज़्यादा हड़बड़ हड़बड़ हो गे। अउ जहाँ गे रहेन वहीं सब्जी लाबो कहिके ना, त वहाँ बहुत ज़्यादा भीड़ भाड़ चलत रहिस, त कथे घर जल्दी चलो, गाँव से ले लेबे कहिके, त इसे हो गे। त एकरा देखो संगवारी हो, बस मोर मेहंदी बनने ही वाला है। त पीछे तरफ के मेहंदी बन गे रहिस हे, अउ ये सामने तरफ के भी मेहंदी मैं ह बना दे हूँ। एला भी सिंपल से डिज़ाइन जो मोर मन में आइस हे वैसे टाइप के बना दे हूँ। आप मन के करवा चौथ के भी तैयारी बहुत अच्छा से चलत होही, है ना। त आप मन भी बढ़िया से मेहंदी वेहंदी लगात होहू। अउ मोर तो देखो एक हाथ के मेहंदी लग गे, अब दूसरा हाथ में भी मैं खुद ही लगाहूँ ये सुखी, काबर कि दूसरा हाथ में भी कोई लगइया नहीं रहा है, मैं खुद से ही लगात हूँ। अउ मैं खुद से कैसे लगात हूँ, आप मन ला शायद बहुत सारा 3-4 साल पहली के ब्लॉग में भी आप मन ला देखे बर मिलही कि मैं खुद से दूसरा हाथ में मेहंदी कैसे लगात हूँ। अउ कतना अच्छा से जो है लगे रहिस हे या नहीं लगे रहिस हे, सब चीज़ आप मन देख सकत हो। उतना अच्छा से नहीं लग पाए, पर हाँ थोड़ा बहुत मैं लगा लेत हूँ। त आप मन देखहू जब ये रचही या फिर दूसरा हाथ में जब मैं लगा लूँ, शायद वीडियो तो नहीं कर पाहूँ, बहुत रात हो जाही त। त ये देखो आप मन, काव्या एला करत हवे शूट। अभी मेहंदी के कोन जो रहिस ना, एकदम जो है पीछे तरफ जो लगात रहूँ, वो थोड़ा सा अटकत रहिस, ओकर बाद फिर चेंज करे हूँ दूसरा वाले अउ, त ये थोड़ा ठीक लगत मोला सामने तरफ जो बनात हूँ वो हा। त ए करा मोर मेहंदी लग गे संगवारी हो, मोर हाथ में, सामने तरफ भी, पीछे तरफ भी। बताओ जरूर आप मन ला कैसे लगिस। अउ ये सिंपल से डिज़ाइन हा, सिंपल से ही बना हो। अउ ये देखो पीछे तरफ के मेहंदी, त ये सुखा गे एकर बनात ला, ये देखो एकदम से। त चलो मिलथौं मैं आप मन से काली जुवार, अउ आप मन ला दिखाथौं कि मैं का का जो लेके आहूँ सामान ओला। त ए वीडियो आय दूसरा दिन के संगवारी हो, ये देख सकथव मैं अपन हाथ में लगा ले हूँ मेहंदी, अउ आप मन ला दिखत होही, अउ जो जो सामान लेके आहूँ ओला मैं आप मन ला दिखात हवं। ये देखव आप मन हा। त ये सब चीज ला मैं ह लेके आ हवं। ये देख सकथव आप मन ह, ये लिपस्टिक दो ठो, लाल के अउ कत्था के, मोला बहुत पसंद हे लाल अउ कत्था, दोनों कलर मोर कर जरूर से होना चाहिए। अउ ये माता के श्रृंगार के, माता बर मंगलसूत्र चढ़ाए बर, अउ ये सब चीज। अउ ये सेट लेके आहूँ मैं हा, ये सेट अउ लाल कलर के चूड़ी, अउ साड़ी भी रेड ही है ना, त मैं ये सेट मोला पसंद आ गिस वहाँ, त मैं लेके आहूँ। ये सब कंगन मन ला मैं लेके आहूँ जो कांच के हरे, है ना, एला ऐसे सिंगल सिंगल भी पहिने जा सकथे। त ये दो जोड़ी ला तो मैं यहीं से लेके आहूँ, अउ जो लाल कलर के गला के सेट ले हूँ ना, ओकर संग में मोला सेट नहीं मिलिस, त वो वाले ला मैं हा गाँव के सिंगारका से ही लेके आहूँ। गाँव के सिंगारका में रेड वाले कंगन जो है मिल गे। त चलो संगवारी हो, अब आप मन देखो मोर करवा चौथ व्लॉग ला, ये व्लॉग यही कर खत्म होथे। धन्यवाद यहाँ तक।